जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मैं आज बहुत दिन बाद ब्लॉग करत हूँ, मोला सूट नहीं करत हे, ब्लॉगिंग वगैरह मोला आय नहीं, लेकिन फिर भी कोशिश करत हूँ। रोशनी अपन मायके चल दे हे, तेखर सेती मोला अकेला ब्लॉग बनाए बर पड़त हे। और ये देख सकत हो, हमर घर में रोशनी बदला के झन आ गे हे, तो हमन सब्बो झन ला तीजा लेके आए हन। ये देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त एला तीजा नहीं लाए हो, ये तो मोर मम्मी, ये हमारे नहीं, परमानेंट। मोर बेटा मोला तीजा लाए। और ये हरे हमर दादी। मोर तीजा लाए, मोर बहू मोर तीजा लाए। बहू ह सास ला तीजा लाए। सास ला तीजा लाए। ऐसनो होथे, देखो। अउ काखर काखर बहू अपन सास ला तीजा लाथे, तेला बताहू, कमेंट में बताहू। और ये हरे हमर दीदी, जानकी दीदी, और ये ओकर बेटा तनय, और ये हरे रश्मि दीदी, जय जोहार। ये ओकर बेटी खुशी, और ये हरे हमर बुआ। जय जोहार संगवारी हो, हमर भैया भाभी मन हमला तीजा लेके आए हे। एकदम नान के यार, जइसे झुके लगथे मोला। अउ हम यहाँ बहुत खुश हन, बहुत आनंद है। मजा आवत हे? बहुत मजा आवत हे। और ये हरे पापा, यहू तीजा लाए हन। त बिकट हमन मजा आवत हे, वैसे रोशनी के कमी महसूस होवत हे, लेकिन हमन ला बिकट मजा आवत हे। और वो तरफ से जेन ब्लॉग बन के आही रोशनी के मइके से, वो बाद में डलही, हमन बनाबो तेन ला पहली डालबो, है ना, काबर अपन वीडियो देखे ज्यादा ये रहिथे, तो हमन पहली अपन वीडियो डालेंगे, ओखर बाद अभी का का करबो, कैसे तीजा के तैयारी होही, का होही। हाँ, जैसे भी हन वैसे हमन वीडियो बनात हन, है ना, एकदम रियलिटी। गाड़ी में आए हैं तो थोड़ा चेहरा सूखे सूखे दिखत हे। कोनो लिपस्टिक उपिस्टिक नहीं लगाए, देख सकत हो। जैसे हन तैसे हन हमन एकदम। अउ आज का कहिथे, करू भात है ना? करू भात। करू भात यार, त करेला उरेला बनही, तेनो ल चीखबो, अउ आपो मन ला बताबो कैसे लगथे, काय तेन ला। तो फिर चलो वीडियो ल कंटिन्यू करथन। देखो, ये मेर करेला छिलाई बूता चलत हे, अउ छिलत कोन हे? रोशनी की जगह सब ले रहे हैं अभी। आए, मैंने मेरे बैठ के झूला झूला। तो संगवारी हो, अभी हमन खावत हन करू भात। ये मन रही तीजा उपास। हमन संग देवत हन भाई। और हमन फोकट में खाए ल पागेन। एला देख ले, मुंह लुकावत हे। कैसे लगत रे करू भात? एक नंबर। यहू आए हे तीजा। एकर का नाम है? बिट्टू। ये बुआ के बेटा है, हमर सुशीला बुआ के। और कैसे लगत करू भात, बताओ ना। एक नंबर। मजा आवत हे? हाँ, थोड़ा कड़वा है। आवत हे, आजकल सजा मिल। हमर दोनों बहिनी मन बनाए हे, बनावत ले भारी खरखराइस हे। अब बने मिठावत हे, छुटा गे। और ये लइका मन झूला झूलत हे, देखो। पसीना पसीना हो गया, तेखर सेती अपन आप ला नहीं देखावत हूँ। तब मिलथन खाना खाए के बाद। हाँ, ले आबे। फरहार करबे तहाँ आबे। ए दे बुआ मन बैठे हे, बुआ मन साथ बात कर ले। बाबू सो गए तो? और तेरी मम्मी कहाँ है? नींद पड़ी है क्या उसको? बाहर ना चलबो, चलबो, चलबो के बाहर। खेलबो। ये दीदी उपास रहे के चक्कर में खेलहूँ कहात हे। कल के उपास अब ये चढ़ गए। हाँ, हाँ, फुलेरा बांधबो से, मैं राजा ल कहा तो राजा थोड़ा अच्छा से तैयारी कर देबे, से फूल उल ला देबे, ठीक है? हमर सियानिन दाई मेहंदी लगावत, देखो। आथे लगाए बर? हाँ? भारी खतरा भी है, एकर से लगना बेकार है। तहूँ लगाबे मेहंदी? नहीं लगा? धीमे, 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 तांदा, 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 कहीं चला। ए, कैसे कर देता है? दिखा, दिखा, दिखा। अरे, गोल बनात हूँ। गोबर उबर ला छाप दे दिसे। हैं? सही कैसे बना दे सो? निकलबे नहीं करत। दाल निकलबे नहीं करत तो कैसे करो? नहीं, नहीं। पूरा जम गया। सड़ा सड़ा मेहंदी मिल गे ना तो। गजब बेइज्जती है। गुड मॉर्निंग। कल हमन खाना वाना खा के सो गए रहेन, काबर प्रोफेशनल ब्लॉगर तो नोहन यार, तो आदत नहीं है वीडियो एंड करना है, ये करना है, वो करना है, कहिके खाना वाना खाएन, सो गए। ओकर बाद आज हरे तीजा तिहार के दिन है ना, सबो झन उपास हे। अउ हमर घर एक झन अउ बहिनी तीजा आहे, उपास रहिते रहिते आहे, तो ओकरो से मिलाहूँ, चलो आप मन ला। अउ देखथन हमर घर में का का तैयारी चलत। तो आज खाना में बने हमर यहाँ आलू की चटनी, देखो, चावल अउ ये दाल। चिकन बने नहीं है, काबर के मन उपास हे। अउ एमन ला खाना रहिथे त रंग रंग के बनाथे। काली जुवर देखाहूँ का का बनी तेन ला। अउ हमन ला खाए बर हे तो देखो, सूखा दार भात अउ आलू के चटनी, बस अतके कन बनाए हे। अउ ये हमर दीदी हरे, जेन आज अइसे उपास रहिते रहिते आहे, अतका एकर काम बूता बाढ़ गे। तो आजे अइसे सुबह एला जीजा छोड़ के गइसे। अउ एकर नाम है इंद्रानी, बीजा भाट में रहिथे। तो अब पूरा कंप्लीट हो गे, जतका झन आना रहिस तीजा में आ गे हे। तीन झन बहिनी आए हे अउ बुआ अउ दादी। एक झन बहिनी अउ नहीं आए हे, कल्याणी। एक झन नहीं आइस, ओकर धंधा पानी बता दो ना, आजकल सबके लगे हुए हे त नहीं छोड़न कहिथे भैया, सब ला पैसा से प्यार है आजकल, है ना? तो चलो फिर आगे बढ़थन वीडियो में। पापा ए मेर खाना खाए ल बैठे हे, देखो। तैं उपास नहीं रहा? काबर? ओ तैं? तहूँ खाए ल बैठे? ला देखो, कैसे खाना खावत हे तीन। ओकरे सेती इसने हवय पातर दुबर। मैगी खाओ, हमरे से तो भूख नहीं लगा है। हाँ। आदमी मन ला तब उपास रहना चाहिए यार, लेकिन आदमी मन उपास काबर रही बताओ ना। महिला मन ला उपास रहिथे, ओकर बदला में बिहान दिन अच्छा अच्छा खाए बर मिलथे, तीजा के साड़ी मिलथे, हैं, शॉपिंग करे के मौका मिलथे। हमन ला का मिलथे? हमन ला कुछू नहीं मिले, बल्कि वो बाई चल दे तो लाए बर जा, वो छोड़े बर जा, त ये बड़ा तमाशा रहिथे। वैसे मैं कल उपास रह गए हूँ, बुआ लाए बर गे रहे हूँ ना, तो मैं का हे गाड़ी नहीं चला सकूँ खाना खाए के बाद, तो मैं कहेंव बिना खाना खाए जाऊँ। आवत ले शाम के 5, 5:30 बज गए, ओकर बाद घर आके खाना खाया, तो समझ सकत हो मैं डेली इसने उपास रहिथों। अच्छे देखो तिजारिन मन अभी तैयार होवत हे। तो भारी मेकअप कर दस बुआ, सुने हो? नहीं, कुछ नहीं लगाऊं मैं। समझ रहे हो? समझ रहे हो आप? नहीं लगावस? नहाए के बेर हल्दी लगाया। नहीं तो हल्दी से आज के दिन नहाया जाथे तीज में, हल्दी से ऐसे? हाँ, तो वैसने हमू मन ला थोड़ा बहुत ज्ञान उन दे कर ना भाई। तीज में हल्दी से नहाया जाथे, नियम। सियान मन हरितालिका तीज को नियम बनाए हैं कि हल्दी से नहाना चाहिए। हाँ। बुआ का का बतात हे, ओती बर दीदी मन तैयार होवत हे, अभी नहाए से एकदम गुड मॉर्निंग के टाइम है अभी। ता बुआ का बोलत रहे? हरितालिका तीज के दिन नारी मन ह इतना सजथे, इतना सजथे, खूब सज संवर के एकदम मस्त तैयार होके शिव भगवान के पूजा पाठ करथे। मस्त खुशी से एकदम अपन व्रत करथे, भगवान ला खुश करथे, अपन पति की लंबी आयु के लिए कामना करथे। कतका लंबा लंबा ते बात बताए, है ना? मैं मानत हूँ, चल, सबो बात सत्य है, लेकिन तीजा उपास ला काकर बर रहिथे? पति के लिए। हाँ, तो पति बर रहिथे, तो पति से दूरिहा जाके मइके में काबर रहिथे, तेन ला बता। पति के तीर में रह के रहना चाहिए। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। ये कारण रहिथे, जब माता पार्वती ला भोलेनाथ ला पाना रहिस हे, हाँ। त वो है ना, एक महीना पहले पूरा भादो भर, एक महीना व्रत करथे। हाँ। ना कुछ खाए, ना पिए, भगवान के एकदम पूजा पाठ करथे। वो कुंवारी में करथे। अउ पति ओला मिले नहीं रहा है, तो वो पूजा पाठ आराधना करथे ना, तो ओला पति मिलथे। तेखर कारण पति से दूर रह के भी तीजा के व्रत कर सकथे। नहीं कर सकथे, लेकिन पति के तीर में रहिबे तो ओकर पाँव परबे, हैं, और बने बने खवाबे तो बने आशीर्वाद मिलही। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। तो ऐसे है ना, हमर छत्तीसगढ़िया में कोई सियान मन ऐसे नियम बना दे हे कि बेटी मन ला यही समय लाना ले जाना है, ऐसे करके। हो सकता है मोला भी पूरा ठीक तरह से नहीं पता है, लेकिन सियान नहीं, चलो, जो भी है, जो भी बनाए हैं, अब जैसे बनाए हैं, तैसे चलत आत है। हाँ। अब हम एक विरोध नहीं करत हूँ, लेकिन मैं इसने हंसी मजाक में पूछत हूँ कि का कारण है। सही बात है, रियल बात है कि जब व्रत करथन तो पति के पास में ही रहना चाहिए, ओकर नाम से पूजा करत है। नहीं तो फिर भैया नियम में का ठऊ बनवाओ कि हम जात हन बेटी मन ह तो दमांद दसा के लेके भोगी, हैं? तो तब तो मजा आही। तो अभी का है, सुबह सुबह टाइम है ना, तेकर सेती देखो, एकर चेहरा में एकदम चमक दिखत है। शाम के दिखाहूँ वही चेहरा मन ला, उपास रहे रहे में का हाल हो जाथे तेन ला। और बुआ देख ना, अभी मेकअप खत्म नहीं हुए हैं और नहीं करूँ कि देख, कतका देर हो गए। और अभी हमन जाने वाला हन बाजार, एखर मन बर, सब्बो झन बर साड़ी ले बर। तो खुश हो नहीं? हाँ, खुश। हैं? अइसन में का हे, एखर मन के उपास में टाइम पास भी हो जाही। अउ महिला मन ला साड़ी लेवाए बर लेग जा, तन भइगे झन पूछ, ओ फुरसत हे, 2-3 घंटा आराम से लग जाही, एती उती जाही तहने। अउ नियम बनाए हे कि मइके वाले मन देथे अइसे कहिके, वइसे अपन अपन घर में सब खात कमाथे, सब बने बने पहिनत ओढ़थे। अउ आज एमन पूरा प्लान बना ले हे, मोला लूटबो कहिके। साल में एक बार लूटना है। देखथन कतका लुटाहूँ अउ आपो मन ला देखाहूँ कतका खर्चा होइस, कइसन कइसन एमन साड़ी लीस हे। त अभी जाबो हमन शॉपिंग में, अउ बुआ तक आगे हे। तो देखथन अब एमन कतका खर्चा कराही, का का लेही, तेन ला आप मन के साथ अगला वीडियो में हमन शेयर करबो। अउ उपास रहे के बाद इखर का हालत होथे, का होथे, तेन ला। अभी का हे, हमन जाबो बाजार, त ए वीडियो ला रखथन इहें तक, मम्मी सब ला धर के लेगही। अउ बस आज के वीडियो ला इहें तक रखथन। कोई भी तरह से आप मन निगेटिव वे में मत लेहू, जो भी बात मैं हंसी मजाक में बोलो हूँ तेन ला। तो बस मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।